नमस्कार दोस्तों, मैं अभी हूँ कवर्धा में और सिलहाटी वाले बाबा के घर के सामने आप लोग देख सकते हो। जी हाँ, ये चमत्कारी सिलहाटी वाले बाबा जी का घर है और ये जो जैतखाम देख रहे हो, पहले आया था तो घिरा हुआ नहीं था, अब जो कि घेरा चुका है। और सिलहाटी वाले बाबा के बारे में कई अफवाहें सुनने को मिल रहा है, तो चलिए जानते हैं सिलहाटी वाले बाबा से, सिलहाटी वाले बाबा का क्या कहना है। वो हा सब फाल्स बात हे, वो हा कइसे होय रहिस हे। मैं हा गेंव ओ तरफ ना, तो ओमे फूंक झार करे, जो मंदिर हे मोर पास, वहाँ ओमा मैं हा जब जाके गेंव ना, इलाज करे हूँ के गेंव, तो ओमा का बोलिन के इलाज करत बाबा जी, एमे ना जुआ चिट्टी खेलथे, त एमे ले हटा देते। तो मरीज मन जाके बोलिस, बाबा जी, यहाँ जुआ खेलथे, त हटा देते, कहिके तो घर के मंदिर हे ना मोर, वहाँ मैं गेंव। अच्छा। तो मैं जब गेंव वहाँ ना, त जनता ह तो कम से कम 40-50 रहिस ओ मेरन। अच्छा। तो उहू मन बोलिन के बाबा जी, एमे ले जुआ ला हटवा जल्दी कर, एमा काबर बकथे उकथे, गाली गलौज। त मैं मना करें, तैं जा अइसे कहिके जब बोलेंव ना, तो मैं जइसे मैं मना करें, तो पुलिस वाले मन आके ना पकड़े के कोशिश करिन उहला। तो मैं सीधा निकल गेंव बाहर। अच्छा। वहाँ से मैं अब भाई, वहाँ से मोला आना हे। मोला जुआ चिट्टी खेलना नहीं हे ना, मैं आज तक के रिकॉर्ड नहीं हे। पूछ ले, गांव वाले भी बता दिही कि जुआ खेलथे के का करथे, तेला बता दिही गांव वाले मन। अच्छा। लेकिन एमन षड्यंत्र रचिन ओमन। अच्छा। कि एला कइसे टाइप से, मतलब, एला लाया जाए के। हाँ। तब वो हा, मैं बोलेंव, मैं कहेंव, एक काम करो भाई, मरीज मोर आवत हे, अउ मरीज आवत हे, त तुमन एमे मत खेला भाई, एमे ले हट जाओ, अउ जाओ भाई, एमे ले दुरिहा जा खेला, तुहार तो पैसा जाए, हमार तो नहीं जाए। सही बात बोले। बस ये बोले हैं, बोले बात तहन तत्काल कोई आदमी फोन लगाई, फोन लगा के तहन ना, बाबा जी, आप तय कैसे गिरे हो वहाँ पास? मैं कहेंव, मोर जमीन हे भाई, मैं जा सकता हूँ। हाँ, सही बात है। हटाए हूँ मैं ओला, जाओ भाई, एमे मत खेलाओ, मरी जाथे, बस अतके बोले तहन, नहीं बाबा जी, आपको तो बोला थे कि बाबा जी, आप जुआ खेल रहे थे, हम पकड़े हैं आपको। तो कैसे, मतलब, आप पकड़े हो तो मैं तो जुआ खेलता ही नहीं हूँ, मेरे पास पैसा भी, 2 रुपया भी पैसा नहीं है, बस यही कपड़ा है मेरा। अच्छा, यही कपड़ा में मेरा वायरल किया है वो, हाँ, पुलिस वाले ने। यही कपड़ा में वायरल किया है मेरे को, तो कितना दुख लगा होगा मेरे को। अच्छा कर्म करही ना, तो अच्छा फल ला पाहय। अच्छा कर्म के विधि विधान ला भगवान देखत हे। अगर खराब भी करत हो ना, त ऊपर वाले जानही। ना कहे गए, देख सतगुरु के सत के बानी, सत के बीड़ा, सत के पान। नहीं जाने रे आज रे बंगला के पान ला, लेकिन मुंह से निकल गए तीर कमान। सही बात है। मुंह से निकल के तीर कमान वापस नहीं आए, और वो आज वापस अब नहीं आए, जेन इज्जत खराब करे तेन ह। तो मैं करंव तो करंव का, वो भी ये बोलिस के बाबा जी के ना दसों आदमी गए ना, तो खर आदमी ना, मतलब, नहीं मानता अइसे के ना बोल दिन। तब मैं कहेंव, ठीक है भाई, कोई बात नहीं, जो करना है जो कर ले भाई, मैं तो खेलेच नहीं आ, तो मैं कुछ करेच नहीं आ, तो ओखर साथ म ना कोई आदमी है ना, अचानक से गे हे, वो आदमी ला भी पकड़ के ले गे हे। जो जुआ चलथे 24 घंटा यहाँ सिलहाटी मा, ओला जुआ ला नहीं पकड़ पाते। अच्छा। पोड़ी वाले चौकी के वहाँ नहीं पकड़ पाते। चलथे जुआ, लेकिन ना नहीं पकड़ पाए, जबरदस्ती धर के लेगिस। मैं कहेंव, चल तो ठीक है भाई, मैं तो गलती कर चुके हूँ, गे हूँ मतलब फंस गए। सही बात है। गे मतलब फंस गए, मतलब जुए खेलत हूँ। हाँ, आज समझ बस अतके गलती कर परे हूँ, जाके ना यहाँ मत खेलो भाई, ये जगह मा दूर में जाके खेलो के बस बोले हूँ। आके पुलिस वाले मन सिर्फ बोलिस हे, बाबा जी आप वहाँ गए थे जुआ खेलने के लिए, चलो वैसे कहीं बोला, तो मैं तो किया हूँ नहीं है तो गया हूँ। जब मैं ये बात ला वायरल करिस हे, ये जिनसे भी कर ली, जो ऊपर वाले के दया है, जब ये जिसे कर्म होना है वो तो होथे। अच्छा, सही, जो भी होथे अच्छे के लिए होथे सब। हाँ, वो हाँ, जो पा गए हूँ, तो अपन नसीब में जो लिखाए रहिस मोर ना, तेन ह हो गिस। चलो, तो मैं ह अब किसी ला दोष देना भी नहीं चाहूँ। एला निराकरण करना रहिस ना, तो वही दिन हो गए रहिस ना, तो मैं मानता हूँ, अब का करहूँ। अकेला हूँ, मतलब, आज मोला साथ देने वाला नहीं है। जब अतका जब दावा कर सकता हूँ, जब ये बीमारी के दावा कर सकता हूँ, तब कुछ तो हो है मोर पास, तब तो कर सकता हूँ। कैमरा देख बाप। और 11 साल तक के बोले हूँ, 11 साल में 2 साल निकल गए। अभी बचे हे 9 साल, और 9 साल में बोले रहे हैं कि बड़े से बड़ी बीमारी खत्म। बीमारी ला खत्म कर दूं के वादा भी करे हूँ। अब करके दिखा दूं भला, लेकिन आहे जनता तब। अच्छा, मैं, हाँ, तो अभी भी दावा करा था। हाँ, अभी भी हमारे नारियल और बंगला पान में, लेकिन वही सिस्टम नहीं भाई, धक्का धुम्मी नहीं होना है, आहे, इलाज करा है और घर जा है। आधा घंटा तक के ना किसी से बोलना नहीं है, टच नहीं करना है ओला। तब वो हा जो पहली सिस्टम रहिस हे नहीं, भकरभेन जैसे चलत रहिस हे, ओला टच करना, ओला ऐसे हुदरना, ओला कोहनी मारना, ओला लात मारना, ये हा एमा नहीं हो पावे भाई। अच्छा। ओमा नहीं कर सकते। जय सतनाम।